अमजद पुट हे तो के छा थी वयो टिलण वलण इनके खणोस हॉस्पिटल खणी वेलोस। चाचा से मुआमा का एक गाल का या तो अमजद के ब्लड कैंसर आ या गाल अमजद मुके पाण बुधाई ऐसे आई तो मुझे बीमारी के बारे में कह के ने बुधाई ये तू छा चई रहो आई या खुदा अमजद दे खैर क जाए। मौलवी साहब तमें जल्दी जल्दी निकाह पढ़ो असा के हॉस्पिटल वणो है अमजद के दिसण। कामरान पुत्र मुबारक हो जाए। रेशम जो हमेशा ख्याल रख जाए पुत्र। मां हला तो मुके हॉस्पिटल वणो है। मोल साहब तहां जी मेहरबानी। बाबा साईं असी भी हलंदासी न पुत्र तहां जी शादी थी आ उहा बज तवी घर में रहो बस दुआ कजो अल्लाह पाक अमजद दे खैर करे। रेशम रेशम छा ठाणे अमजद जी फिकर खुदा कंदो तो ठीक थींदो। ॾिस आज असांजी शादी थी आ थोरो मुर्की ॾेखार मां तो सां प्यार कंदो आ। आई लव यू रेशम आई लव यू। आई लव यू टू कामरान। सलडी होते ना रात कुटे ना सलडी होते ना सलडी होते ना रात कुटे ना सलडी होते ना। साहब दा तुसा ता खुशियां पे मने दो तो अमजद साहब दा जनला पढ़न वाले आ गए। हां ओरे कदिया दी गया तू ता दियो रात जिक्र की दिखड़ो काल पे जो मरता पावे। या अल्लाह अमजद के जन्नत नसीब कर जाए। जल्लाद कन खोले बुध मुझे कुलंते एक जवान न्याणी जो बार होयो जंहिंजे करे मां चुप हुयुस। हाणे मां उन मां आजाद थी वयो आया। हाणे हाणे मां तोखे न छॾींदुसि कंहिं क़ीमत ते तोखे न छॾींदुसि। चरियो नथी बुढ़ा ये न थे जो मां तोखे भी जिंदगी का आजाद करे छड़िया तो इन चोरी जी शादी भी कराए छड़ी मां इन चोरी ऐं चोरे के भी मारे छड़ींदुसि। उन्हनि मासूमनि ताईं तोखे पहुचण लाइ पंहिंजे हिन पोड़े पीउ जी लाश तां गुज़रणो पवंदो। मुझी खोपड़ी शैतान जी चुपड़ी आए तो बुढ़ा तुझी भी या ख्वाहिश पूरी तो क्या वनी तू भी जन्नत जी मौज मां।
बाबा मुखे माफ कजा कसम उस्ताद शैतान जो मां पंजे असूलन जे अग्यां छोरा छोरी भजियूं केतरे ताईं भजंदा ये कौन छड़ींदो मां अचो मुझे पाया तू भी हण पाण के टाप गियर बा हे जो को जलाद छितो थियो है न चंगन भलन जा पटका लाइंदो मुजी सलाह मनी न तू भी मासा गड भजी अन ते हिके गोली साउंदे पुट मरण पथारी ते जाइए जा ना मुराद अपने पीऊ को तब छोड़े ना अपना भी अमा तदी चवा तो ताने हलन जी कर मैं ते आखे ना बाजू को साया करूं मैं को ताना बे कमी खोड़ इन अपनी भीड़ी भांगे ते चल रही हो वो तो पुट भाई दई बनाने मा चवा तो टक्कड़ कर आ बाहे वरी अचियो दी बहुत ही शानदार स्ट्रोक आफिमी का 4 रन और इसके साथ आफिमी की सेंचुरी में 6 रन रहे लख जी लानत थी हिते झुकाई जण दिव्या हुन जलाद पाजे पीऊ के दबे छड्यो हिन निभागे जा से ना 6 रन रहंदा अरे चंद्रा मा चवाए तो निकर तो मता ये पुजी न वई जलाद एड़ो बाउंसर ठोकी दो ना पुट भाई डंगू दो आसमान ते अरे शायद आफिमी फॉर्म में आए आज दुनिया जो को भी बॉलर आयो छक्को हणी पंहिंजी सेंचुरी मुकमल कंदो अचे हू भले चंगेज जो पुट हां बाहे वरी टियो नमूनो ही अची वियो थी ये बागड़ी भी आ गया उन्होंने था मैं को लगदा चंगे बजा पटके लासन अज मैं को लगदा ना सूरत हाल अब अरे भज तो भज एने मरणो दे मौत अरे खटपल करा के रही तुम बकवास बंद कर मुखे सुनान मां इंस्पेक्टर अशरफ सर आओ आए असाए आबे डीएसपी अनवर साहब इतन जांच लमो आई सर ही थे आओ हितां जो जायजो वठण आयोस छो ता अज शाम जो हिते वडा वडा दहशतगर्द अचण वारा आहिनि ऐं हिते शाम जो रेड करणो आहे ऐं मूंखे लगे तो कोई अचे तो शुरू थी वञे मां हिते टिलण का पहले हिंदाणनि जा पैसा वठण अरे निकलो हितां मूंखे लगे तो लुकी विया हुजनि कयां न पूरो सिंह आखिर केस ताईं बैदा मां भी छक्को हणी इंशाल्लाह पंहिंजी सेंचुरी मुकमल कंदुसि सेंचुरी जा पुट निकल हितां साईं वञूं था एतिरा बौसर न उथिरो किथे एम्पायर नो बॉल न ॾेई छॾे साईं वञूं था प्यारी वठो मोती खोपड़ी शैतान की चुपड़ी आहे अरे सॼे शहर में हवा जियां फैलजी वञो जेकॾहिं तव्हां इन चोरी ऐं छोरे खे हथ न कयो त अहिड़ी मौत ॾींदोमांव इबरतनाक मौत चइबी आहे फैलजी वञो हेलो केर पहिरियों सैंपल खणी अचो पोइ सौदो कंदासीं ठीक है सुभाणे शाम जो मां तव्हांजो इंतजार कंदुसि ठीक है खुदा हाफिज़
ही थावे वो छोरी वो छोरा अरे ते मर्स मारू वाहिद मुखे आजाद कर तखे औरत ते हाथ खंडे शर्म न तो जे बकवास बंद कर ले असा हुसैन जवाबदार आयु असली अली जवाबदार आयु मरदा मरी में दासी तेरे घोड़े दी दासी पर हाथ न मानी दासी चलो अज खापो तुझी जिंदगी जो सवाल अचण वारो है सवाल जंग चला असा को खटी न सका दे कबूतर डाठू फड़कियों थोड़ी खबरदार चंगेज पुलिस तुझे घर के चो तरफ घेरो दे चुकी है हाण तुझे भजन जा सब रास्ता बंद है पंहिंजो पाण के पुलिस के हवाले कर डीएसपी जिकड़े इन बिरन जी जिंदगी तो चाही त मुझे रास्ते का हटी वन न तही बई कुत्ते जी मौत मरियादा कुत्ते जी बा डीएसपी अनवर कानून जो वो सिपाही है जंहिं पंहिंजे सजल सितारन के कॾहिं बि शर्मिंदा नाहे कयो इन में आए त पंहिंजो पाण के कानून जे हवाले कर छो त डीएसपी होश का कम वठ न त जी कोपड़ी उड़ारे छड़ी दो साई कोपड़ी जो त मुझी कोपड़ी शैतान जी चोपड़ी आए आबिद कानून जो वो सिपाही है जय पंहिंजी जिंदगी कुर्बान करे छड़ी है जेकॾहिं आबिद जड़ा सिपाही हिन सिंध धरती ते हुजन त को बि जलाद पैदा न थे को बि जलाद पैदा न थे आबिद जी अज़मत खे